अस्सलाम वालेकुम। असां शाह अब्दुल लतीफ़ भेटाई जी शाइरीअ जे सुरनि जा सुवाल ऐं जवाब जेके आहिनि उहे डिस्कस करे रहिया हुआसीं। उन सिलसिले में ही पार्ट 2 आहे ऐं पार्ट 1 में मां 11 पेज जेके आहिनि हिन PDF फाइल जा उहे पढ़िया हुया। अगरि उहे तव्हां वीडियो नाहे ॾिठो त पहिरियां उहो ॾिसी वठो ऐं बक़ाया 11 पेज जेके आहिनि सो अॼु असां हिन पार्ट 2 में पढ़ंदासीं। ऐं उन पहिरें पार्ट जी जेका लिंक आहे उहा मां डिस्क्रिप्शन में ॾेई छॾी आहे, उतां तव्हां ॾिसी था सघो। अच्छा, शुरू करण खां पहिरियां तव्हांखे गुज़ारिश, अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त काइंडली हिन खे सब्सक्राइब करे छॾियो। अच्छा, शुरू था कयूं असां ईंदासीं हाणे 12हें पेज ते। ठीकु आहे, हे 12हों पेज आहे। उन में आहे सवाल, छा साईं कहिड़े सुर में इंसान जे मन खे करहे उठ सां भेंट कई आहे? जवाब, सुर खंभात में। सवाल, छा साईं फोग जवानीअ वारे दौर में कहिड़ो सुर चयो हो? सुर खंभात। उनखां पोइ आहे सवाल, छा साईं पंहिंजी शाइरीअ में कारोकारी लाइ कहिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु कयो आहे? भाॼ। जवाब, भाॼ। छा साईं कहिड़नि सुरनि में नंढे खंड जे सभिनी अक़ीदतनि मज़हबनि फ़िरक़नि जी उपटार थियल आहे? जवाब, सुर खावड़ी, पोरब ऐं रामकली में। सवाल आहे, सुर सामूंडी इहो सामूंडी लफ़्ज़ जी माना छा आहे? समुंड झागींदड़, समुंड ते सफ़र कंदड़, नाखो। उनखां पोइ आहे सवाल, छा साईं फाल याने औसा जो ज़िक्र कहिड़े सुर में कयो आहे? सुर सामूंडीअ में। उनखां पोइ आहे सवाल, छा साईं पंहिंजे कलाम में शिकारी खे कहिड़े पखी जी ॻोल्हा खां मना कई आहे? जवाब, ॻझ पखी। ठीकु आहे। उनखां पोइ आहे, छा साईं कहिड़े सुर में इशारो कयो आहे त संदसि कलाम इल्हाम आहे? सुर सोणीअ में। सवाल, लफ़्ज़ मज़ूरीअ जी माना छा आहे? जवाब, बेहाल या ज़ईफ़, लाचार, हीणी, कमज़ोर। उनखां पोइ आहे सवाल, कोहारीअ जी माना छा आहे? कोह जी माना आहे जबल, यानी जबल पहाड़ जा पंध या उन्हनि सां यारी। ठीकु आहे। उनखां पोइ सवाल आहे, कामोड कामोदा जो बिगड़ियल रूप आहे। कामोद जी लफ़्ज़ी माना छा आहे? जवाब, उहो जेको ख़्वाहिश वारी शइ ॾे, काम या वेहणी। सवाल, कहिड़े लेखक कामोड जी माना इश्क ते दारो मदार रखणु लिखी आहे? जवाब, मरहूम हिदायतुल्ला मंगी। सवाल, घातो कहिड़ी ॿोली जो लफ़्ज़ आहे ऐं उन जी माना छा आहे? जवाब, संस्कृत ॿोली जो लफ़्ज़ आहे ऐं माना अथसि मच्छी मार या शिकारी। सवाल, केॾारो संस्कृत लफ़्ज़ केदार जी बिगड़ियल सूरत आहे, उन जी माना छा आहे? जंग जो मैदान। उनखां पोइ आहे सवाल, छा साईं अबू जबल जो ज़िक्र कहिड़े सुर में कयो आहे? जवाब, सुर सारंग में। सवाल आहे, सूफ़ी सादिक फ़क़ीर जे रागनामे में केतिरा सुर शाह लतीफ़ जे रिसाले जा आहिनि? जवाब, 27 सुर। सवाल, सारंग जी लफ़्ज़ी माना छा आहे? जवाब, बादल, 12 सिंगो, मोर। सवाल, शाह साईं पंहिंजी शाइरीअ में घोड़ जे आवाज़ खे छा कोठियो आहे? जवाब, मंडल। सवाल, रप लफ़्ज़ जी माना छा आहे? जवाब, ॻरी आफ़त। सवाल, कापायती लफ़्ज़ जी माना छा आहे? जवाब, कतण वारी या कातार, कपह कतींदड़। सवाल, शाह साईं मख़फ़ी ज़िक्र करण ऐं महबूब जी शाहिदी खे ॻुझे नमूने रखण जो ज़िक्र कहिड़े सुर में कयो आहे? जवाब, सुर कापायती में। सवाल, पोरब जी माना छा आहे? जवाब, ओभर या रोशनीअ जो रुख। सवाल, शाह साईं कहिड़े सुर में दुनिया खे लड़ाटियल पाणीअ सां मुशाबत ॾिनी आहे? जवाब, सुर करायल में। सवाल, प्रभातीअ जी माना छा आहे? जवाब, असुर या पिरह फुटी। सवाल, थर में ॿिनि भिटनि जे विच में माथर या सख़्तु मिटीअ वारे सिधे मैदान खे छा चवंदा आहिनि? जवाब, ॾहर। सवाल, बिलावल लफ़्ज़ असुल में वेलावली आहे, उन जी माना छा आहे? मौजी, मौज। सवाल, शाह साईं कहिड़े सुर में धणीअ ताला, पैगंबर सगोरे ऐं जादम जखरे जी साराह कई आहे? जवाब, सुर बिलावल में। सवाल, शाह साईं कहिड़े सुर में कुझु तंज़ व मिज़ाह वारी शाइरी चयल आहे? सुर बिलावल में। सवाल, शाह साईं कहिड़े सुर में 84 चंडनि जो ज़िक्र कयो आहे? जवाब, सुर खंभात में। सवाल, शाह साईं सुर सेरारग में ॿेड़ीअ लाइ कहिड़ा लफ़्ज़ इस्तेमालु कया आहिनि? जवाब, नीह, जहाज, ग़राब, ॿेड़ो, लाहरो, दुंगी, तराज़, छतर, वॾांदरियूं, पाखड़ी, होड़ाक वग़ैरह। सवाल, शाह साईं जे रिसाले जो उहो कहिड़ो सुर आहे जंहिंमें को बि धारियो बैत कोन्हे? जवाब, सुर सामूंडी।
सवाल शाह साईं सुर सोणीअ में कहिड़े सूफ़ीअ जो ज़िक्र कयो आहे? जवाब मंसूर बिन हलाज जो। सवाल शाह साईं जे सभ खां वॾी वाही कहिड़े सुर में आहे? जवाब सुर सीरा रग में। सवाल शाह साईं जे कहिड़े सुर में नव लखी हार जो ज़िक्र कयल आहे? जवाब सुर लीला चनेसर में। सवाल शाह साईं सुर मूमल राणे में राणे लाइ कहिड़ा लफ़्ज़ इस्तेमालु कया आहिनि? जवाब आहे राणो, सोढो, मेंदरो, डट, धणी, डाटी, रजपूत ऐं राव। सवाल मूमल लाइ ॿिया कहिड़ा लफ़्ज़ कमु आंदा आहिनि? गुजर, सोढी, काणियारी। सवाल सुर मारवी मां कहिड़ो सबक़ु मिले थो? साणीअ। जवाब साणीअ जी सिक यानी हुबुल वतनी। सवाल शाह साईं जे कहिड़े सुर में हिक ई बैत में मारवी, मलीर, हमीर, पुन्नू, केच, मूमल, गंजे टकर ऐं साहड़ जो ज़िक्र कयो आहे? जवाब सुर मारवी में। सवाल शाह साईं सुर मारवी में अमानत मां मुराद वरिती आहे? सत। सवाल सती कंहिंखे चइबो आहे? जवाब असमत वारी या पाक दामन औरत खे। सवाल शाह साईं पंहिंजी शाइरीअ में महाराणी जो ज़िक्र कहिड़नि नालनि सां कयो आहे? जवाब मोहर ऐं मोहड़। सवाल शाह साईं पंहिंजी शाइरीअ में कारुंजर खे कहिड़े नाले सां ॻायो आहे? जवाब कोहियार सां। सवाल शाह साईं कहिड़े सुर में दोस्त जी परख ॿुधाई आहे? जवाब सुर ब्रोवो सिंधी में। सवाल शाह साईं कहिड़े सुर में फरमाए थो त दिलि जो दिलबर हिकिड़ो ई कजे, दर दर दोस्ती न लाइजे? जवाब सुर ब्रोवो सिंधी में। सवाल शाह साईं जे रिसाले जे कहिड़े सुर में सभ खां वधीक वायूं ॾिनल आहिनि? जवाब सुर मारवीअ में 33 वायूं। सवाल आहे शाह साईं पंहिंजे कलाम में कहिड़े रंग खे पाकीज़गी जो रंग कोठियो आहे? जवाब अछे रंग खे। सवाल शाह साईं कहिड़े सुर में मुर्शिद जी अतात ऐं असासी अहमियत बयानु कई आहे? जवाब सुर सोरठ में। सवाल शादी जे रस्मनि जहिड़ो घोट ऐं कुंवार खे गाना ॿधणु, ॾावण अॾाइणु, ढकण भञण जो ज़िक्र शाह साईं जे कहिड़े सुरनि में कयो आहे? इन जो जवाब आहे गानो मारवी सुर मारवी में, गानो मारवी ऐं खंभात में, यानी गाने जो ज़िक्र सुर मारवी ऐं सुर खंभात में, ॾावण ससुईअ में सुर ससुईअ में ऐं ढकण सुर लीला चनेसर में बयानु कयो अथई। ठीकु आहे। उनखां पोइ सवाल शाह साईं जे रिसाले में कहिड़ा किसा बयानु थियल आहिनि? जवाब सोणी ऐं मेहार, ससुई आबरी, सोरठ राय ॾियाज, मूमल ऐं राणो, लैला चनेसर, मोरड़ो मीरबर, सुर केॾारे में करबला जो किसो, सुर मारवी में उमर मारवी, सुर कामोड में नूरी जाम तमाची, सुर ॾहर में लाखो ऐं उॾण, सुर यमन कल्याण में मोखे ऐं मातारा, सारंग में सूरमी वांडी ऐं तेरे में ब्रोवो सिंधी ऐं रप। सवाल शाह साईं जे रिसाले में केतिरा किसा आयल आहिनि? जवाब 10 किसा, पर जदीद तहक़ीक़ मुताबिक़ 13 किसा। सवाल शाह साईं जे रिसाले जा केतिरा सुर दास्ताननि ते मुश्तमिल आहिनि? जवाब 13। सवाल शाह साईं जे नक़ादनि ऐं शारहनि शाह साईं जे कलाम खे कहिड़े टिनि हिसनि में विरहायो आहे? जवाब नंबर पहिरियों दुआइया यानी आशिकाना, नंबर ॿियो सिंधी ज़िंदगी जो पस मंज़र रहणी कहणी ऐं नंबर टियों लोक कहाणियूं यानी लोक दास्तान। सवाल शाह साईं पंहिंजे अबाणनि जो ज़िक्र कहिड़े सुर में कयो आहे? जवाब सुर केॾारे में। सवाल शाह साईं जे कहिड़े सुर में उत्तरादी लहजे सां गॾु सराइकी ॿोली जा लफ़्ज़ बि जाम मिलनि था? जवाब सुर ॾहर में। उनखां पोइ सवाल शाह साईं 100 कोह जो ज़िक्र कहिड़े सुर में कयो आहे? जवाब सुर ससुई आबरीअ में। सवाल शाह साईं जे रिसाले जा कहिड़ा सुर समुंड जे मौज़ूअ ॾांहुं मनसूब थियल आहिनि? जवाब सुर सीरा रग, सुर सामूंडी ऐं सुर घातो। सवाल शाह साईं जे कहिड़े सुर में हुबुल वतनी जो ज़िक्र कयल आहे? जवाब सुर मारवी में। सवाल शाह साईं सभ खां वधीक कहिड़े सुर में अखियुनि जो ज़िक्र कयो आहे? जवाब सुर आसा में। सवाल शाह साईं चरखे जो ज़िक्र कहिड़े सुर में कयो आहे? जवाब सुर कापाइती में। सवाल शाह साईं पंहिंजी शाइरीअ में लफ़्ज़ बुरो कंहिं लाइ इस्तेमालु कयो आहे? जवाब बंबोर शहर ऐं मांगर मछ लाइ। सवाल शाह साईं बेश्त जो ज़िक्र कहिड़े सुर में कयो आहे? जवाब सुर रामकली में। सवाल शाह साईं विहांव जो ज़िक्र कहिड़नि सुरनि में कयो आहे? जवाब सुर ससुई आबरी ऐं सुर कामोड में। सवाल शाह साईं कहिड़नि इंसाननि खे मिसाली इंसान चयो आहे? जवाब सामियुनि ऐं जोगियुनि खे। सवाल शाह साईं पंहिंजे शाइरीअ में लफ़्ज़ मीरा
कंहिं लाइ इस्तेमालु कयो आहे? जवाबु हज़रत अब्दुल क़ादिर जीलानी रहमतुल्लाह अलैहि लाइ। सवाल शाह साईं सुर सीरारग में समुंड लाइ कहिड़ा लफ़्ज़ इस्तेमालु कया आहिनि? जवाबु ओड़ाह, अमीक, नेढो, साइर, नेर, ॿार, खारो, ऊनो। उनखां पोइ आहे सवाल शाह साईं जे रिसाले जो उहो कहिड़ो सुर आहे जंहिंमें ॿिनि सिटनि वारा बैत तमामु घणा शामिलु कयल आहिनि? जवाबु सुर हुसैनी। सवाल शाह साईं कहिड़े सुर में माप तौर में ईमानदारी ऐं हिसाब किताब में सचाई जो दर्स ॾिनो आहे? जवाबु सुर सीरारग में। सवाल शाह साईं कहिड़े सुर में व्याजखोरनि खे मलामत कई आहे? जवाबु सुर सारंग में। सवाल शाह साईं जे सुरनि में सभ खां वॾो सुर कहिड़ो आहे? जवाबु सुर मारवी। ॿियो नंबर सुर हुसैनी। सवाल शाह साईं जे सुरनि में सभ खां नंढो सुर कहिड़ो आहे? जवाबु सुर घातो। सवाल खंभात जी लुग़वी माना छा आहे? खंभ वारो या थंभ वारो। सवाल बुरवो कहिड़ी ॿोली जो लफ़्ज़ आहे ऐं उन जी लुग़वी माना छा आहे? बिरह वारो या बिरह जो बीमार। सवाल बुरवो कहिड़ो कारोबार कंदो हो? जवाबु गोश्त विकिणंदो हो। त हीअ असांजा हुया टोटल 22 पेज। वीडियो ॾिसण जे लाइ तव्हांजी वॾी महिरबानी। थैंक यू सो मच।